गॾु रहिया आहियूं ऐं जॾहिं बि सिंध ते को ॾुखियो ॾींहुं आयो आहे या सैयद ख़ानदान ते त जामशोरे जी मीडिया असांजो साथ ॾिनो आहे। हिन वक़्तु बि सिंध यूनाइटेड पार्टी जे सदर साईं ज़ैन शाह जे मथां जेकियूं जामशोरे ज़िले में कूड़ियूं एफआईआरूं दाख़िल थियूं आहिनि, इहो तव्हां सभु सम्झो था त सैयद ज़ैन शाह सिंध जो आवाज़ु बणिजी वियो आहे, मज़लूमनि जो आवाज़ु बणिजी वियो आहे। सिंध जे हर मामले ते साईं जो जेको जुरतमंदाना क़दम आहे, उन सिंध हुकूमत ऐं सॼे मुल्क जे अंदरि हुक्मराननि खे बौखलाहट जो शिकार बनाए छॾियो आहे। जामशोरे ज़िले में लूणी कोट ऐं कोटड़ी में जेके राति जे अंधारे में पुलिस अमलदारनि खे निंड मां उथारे उन्हनि ते एफआईआरूं सयूं करायूं वियूं आहिनि, उहो तव्हां उन्हनि खां पुछी सघो था त हुननि जो रद अमल छा आहे। हीअ एफआईआरूं मोरे में जेको असां मोरे जे मज़लूम सियासी कारकुननि जेके 2 बेगुनाह शहीद थी विया, 54 सियासी कारकुन जेल में आहिनि, उते मज़लूम माण्हुनि जा घर ड्राथा विया आहिनि, सभिनी लिगारियुनि जे 100,000 माण्हुनि खे उते निधणको ऐं लावारिस बनायो वियो आहे। उन्हनि सभिनी मज़लूमनि जे साथ लाइ जॾहिं सिंध यूनाइटेड पार्टी सॾु ॾिनो ऐं साईं ज़ैन शाह उन्हनि मज़लूमनि वटि पहुतो त हुक्मराननि जेका उन्हनि जी बौखलाहट ऐं जेकी ग़ैर जमहूरी क़दम आहे, उन सॼी कावड़ जे हिते जेको जामशोरे में कई आहे। ऐं असां अञा सम्झूं था त अञा बि जेको आहे सो काफ़ी एफआईआरूं दाख़िल कंदा। मजमूई तौर ते हुक्मराननि जी इहा पुराणी प्रैक्टिस आहे त सियासी मुखालफ़नि जूं वफ़ादारियूं तब्दील करणु, केस दाख़िल करणु, गिरफ़्तार करणु, इहा उनजी पुराणी प्रैक्टिस आहे। त ज़ैन शाह तव्हां ॾिठो हूंदो त ॿाहिरिया केस में जॾहिं सॼी सिंध में क़ौमी कारकुननि जे ख़िलाफ़ु ऋण ॿारियो वियो त उन वक़्तु ज़ैन शाह ख़ुदि उन्हनि खे ललकारे गिरफ़्तारी ॾिनी ऐं पोइ हुक्मरान मजबूर थी पिया मिनथू कंदा रहिया त ज़ैन शाह खे त तव्हां ज़मानत जी दरख़्वास्त ॾियो, पर ज़मानत जी दरख़्वास्त ज़ैन शाह न ॾिनी, उहो कूड़ो केस ख़तमु थियो। हाणे जेकी 2 एफआईआरूं कूड़ियूं दाख़िल कयूं वियूं आहिनि, सॼी सिंध सम्झे थी त जेको वक़्तु उते एफआईआरुनि जो ॼाणायो आहे, 4 बजे कोटड़ीअ में ज़ैन शाह खे ॾेखारियो आहे उहा साॻी कहाणी त 30-35 माण्हुनि सां गॾु मुल्क जे ख़िलाफ़ु नारा आहिनि, ऐं साॻी लूणी कोट में बि एफआईआर साॻे 5 बजे वरी उते जेको आहे पंहिंजो ॾेखारियो आहे त 30-35 माण्हुनि सां उते। जॾहिं त सॼी सिंध ऐं सॼी दुनिया खे ख़बर आहे त उहो साॻी टाइम ज़ैन शाह मोरे में हज़ारे माण्हुनि सां मुखातिबु हुयो। उते सिंध हाई कोर्ट जा ऑनरेबल वकील, सॼी सिंध जा ॿियनि मुख़्तलिफ़ सियासी जमायतुनि जा अॻुवान ऐं सॼी सिंध उते गवाह हुआ त उते जेको आहे त पंहिंजो ज़ैन शाह सां गॾु आहे। पर हीअ एफआईआर असां सम्झूं था त असांजे रस्ते रोकण जी कोशिशि आहे ऐं अञा ॿियूं एफआईआरूं करण जी हुकूमत जेका कोशिशि करे पई। सिंध यूनाइटेड पार्टी उन्हनि समूरनि साज़िशुनि खे मोड़ ॾींदी, छाकाणि त ज़ैन शाह सिंध जी उमेदु आहे। ज़ैन शाह सिंध में जेके बि मुसीबतूं सिंध जे मथां मड़ियूं पियूं वञनि, सिंध जे पाणी ते दाड़ो, सिंध जे ज़मीनुनि ते कब्ज़ो, सिंध जे मादनी वसीलनि ते कब्ज़ो, या मेरिट जी लताड़, लाक़ानूनियत, या सभु जेके चैलेंजिस आहिनि, उन्हनि खे ज़ैन शाह जहिड़े जुरतमंद नमूने सां मज़ामत करे रहियो आहे, रस्ता रोक करण जी साज़िश आहे। पर सिंध यूनाइटेड पार्टी इहो वाज़े थी करे त असां पंहिंजी उहा साॻी जदोजहद अञा बि सगारी कंदासीं। 100 एफआईआरूं दाख़िल कयूं वञनि, उन सां को फ़र्क़ु कोन थो पए। जेतिरियूं एफआईआरूं कंदा ओतिरी तहरीक असांजी ताक़तवर बनबी ऐं असां हिन सॼे जेके बि जिन बि माण्हुनि ज़ैन शाह ते कूड़ियुनि एफआईआरुनि जी मज़मत कई आहे, जंहिंमें जूनियर ज़ुल्फ़कार भुट्टो, जमा इस्लामी जो सिंध जो अमीर काशिफ़ शेख साहब, रियाज़ चांडियो साहब, सनान कुरैशी साहब, अयाज़ लतीफ़ पलीजो साहब, एडवोकेट आमिर वड़ाइल साहब, हसनैन मिर्ज़ा साहब, डॉक्टर सफदर अब्बासी साहब, सरदार रहीम साहब, या ॿियनि समूरनि जिन बि वकीलनि, दानिश्वरनि, सिंध जे गणगुरनि हिन सॼे वाक़े जी मज़मत कई आहे ऐं ज़ैन शाह जे मथां कूड़ी एफआईआर जी मज़मत कई आहे। हिननि सभिनी जा शुक्रगुज़ार आहियूं जेके असां सां तकलीफ़ वारी घड़ी में गॾु बीठा आहिनि। ऐं सिंध यूनाइटेड पार्टी ऐलान थी करे त आचरे ॾींहुं सॼी सिंध में, सिंध जे हर शहर में हिननि कूड़ियुनि एफआईआरुनि जे ख़िलाफ़ु, पीपुल्स पार्टी जे हिन जबरी हुकुमनि जे ख़िलाफ़ु ऐं हिननि ग़ैर जमहूरी अमल जे ख़िलाफ़ु सॼी सिंध में मुज़ाहिरा कया वेंदा पुरअमन तरीक़े सां। ऐं हीअ तहरीक असांजी अञा ताक़तवर थींदी, छाकाणि त अहिड़े क़िस्म जा हथ कुॾा
कंहिं तरीक़े सां असां उन्हनि खे हर महाज़ ते मुक़ाबिलो कंदासीं। असां इनशाला सूमर या आङारे ॾींहुं पंहिंजे समूरनि वकीलनि सां गॾु हाईकोर्ट में बि वेंदासीं, हाईकोर्ट जे चीफ जस्टिस सां बि रुजू कंदासीं, अदालतुनि में वञी हिननि कूड़ियुनि FIR जे ख़िलाफ़ प्रोटेक्टिव बेल वठंदासीं, FIR खे मोड़ींदासीं ऐं अवामी अदालतुनि में वेंदासीं ऐं एहतजाजनि जे ज़रिए हिन हुकुमरान उन्हनि खे जेको आहे सो शिकस्त नसीब थींदी ऐं असांजी तारीख़ अञा ताक़तवर थींदी। तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी को सवाल साईं तव्हां ॿुधायो त 31 अगस्त जेको ॼाणायो वियो त 4 बजे कोठी वियो, 5 बजे साईं लूणी कोट, उन वक़्तु साईं ज़ैन शाह किथे हो? या तव्हांखे बि ख़बर आहे त साईं ज़ैन शाह किथे हुयो? सॼी जेके इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया ऐं सॼी सिंध जा मुतारिक सियासी अॻुवान उन्हनि जी ख़बर आहे त ज़ैन शाह 4 बजे किथे हुयो। मोरे में सिंध जे हज़ारे माण्हुनि सां मुखातिब थी रहियो हो ऐं उन्हनि मज़लूमनि जो केस विढ़ी रहियो हो, जिन खे निधणको ऐं लावारिस बनायो वियो आहे। हीअ सम्झनि था त असां हिननि जे हथ कुंडनि जे ज़रिए मोरे वाक़िए तां हथु खणंदासीं या उन्हनि मज़लूमनि जो साथ ॾियणु छॾे ॾींदासीं। उन्हनि जो भुल आहे। असां अञा बि सगारी जदोजहद हलंदासीं, उन्हनि मज़लूमनि सां गॾु बीहंदासीं, उन्हनि खे इंसाफ़ ॾियण लाइ हर क़िस्म जी मज़ामत बि कंदासीं, अवामी जदोजहद कंदासीं, अदालतुनि में वेंदासीं ऐं इंशाअल्लाह ताला मूंखे यकीन आहे त सिंध जे लखें किरोड़े माण्हुनि जो आवाज़ ज़ैन शाह ताक़तवर आवाज़ बंदो ऐं तब्दीली आणींदो। छा सम्झो मोरे वाक़िए खां पोइ हुकुमरान बोखलाट जो शिकारनि या मामिलो ई ॿियो आहे त FIR केतिरियूं थियूं आहिनि हिन वक़्तु ताईं? तव्हां बि जांच औरती हूंदी, सिंध जे ॿियनि ज़िलनि में थियूं आहिनि छा FIR? ॾिसो, हुकुमराननि जी बोखलाट तव्हांजे साम्हूं अची वई आहे ऐं उहा जामशेर ज़िले में आई आहे। जामशेर ज़िले मां शुरूआति थी आहे। मां सम्झां थो त सिंध जे ॿियनि ज़िलनि में बि अहिड़े क़िस्म जूं FIR थींदियूं ऐं उहा वॾी सीरीज़ हूंदी FIR हूंदी। असां सम्झूं था त अहिड़े क़िस्म जूं FIR अॻु में माज़ी में बि थींदियूं रहियूं आहिनि, हाणे बि थींदियूं ऐं जेके बि FIR थींदियूं या गिरफ़्तारियूं थींदियूं उन्हनि समूरी सूरत हाल खे मोड़ण लाइ तयारु आहियूं। जेका बि हुकुमरान असांजी रस्ता रोकण जी कोशिशि कंदा असां ओतिरी ताक़तवर तारीख़ हलाईंदासीं। छाकाणि त मूं जीअं तव्हांखे ॿुधायो त ज़ैन शाह सिंध जे मज़लूमनि जो आवाज़ु आहे, सिंध जे क़ौमी मफ़ादनि जे तहफ़ुज़ जी ज़मानत आहे। उन करे ही तारीख़ अञा ताक़तवर थींदी ऐं मूंखे पक आहे त सिंध जा किरोड़े माण्हू ज़ैन शाह ते एतमाद कंदे निकिरंदा ऐं हुकुमराननि खे घर भेड़ो कंदा। अगरि साईं ज़ैन शाह खे गिरफ़्तार कयो थो वञे त तव्हांजो अॻिते लाइमल छा हूंदो? तयारियूं आहिनि? यकीनन सिंध यूनाइटेड पार्टी हर लिहाज़ खां गिरफ़्तारियुनि जे हवाले सां, केसनि जे हवाले सां पंहिंजी मुकमल लिखाबंदी कई आहे त असां हीअ तारीख़ ताक़तवर बनाइण लाइ अवाम वटि ईंदासीं। छाकाणि त असांजी सॼी जदोजहद पुरअमन सियासी जदोजहद आहे ऐं पुरअमन सियासी जदोजहद ई नतीजा ॾींदी आहे। उन करे असां सिंध यूनाइटेड पार्टी सिंध जे किरोड़े माण्हुनि सां गॾिजी तब्दीली आणण लाइ सिंध जे मथां जेकी मुसीबतूं मड़ियूं वयूं आहिनि, क़ौमी मफ़ादनि जो जेको तहफ़ुज़ जी जेकी ज़मानत ज़ैन शाह बणिजी उथियो आहे, मूंखे पक आहे त सिंध जा माण्हू साथ ॾींदा ऐं असां पंहिंजे मक़सद में कामयाबु थींदासीं ऐं जबरी फ़ैसिला जेके हुकुमराननि जी तरफ़ां मड़िया पिया वञनि, सिंध जा जेके कुदरती वसाइल खसण जी साज़िश पई थिए, दरिया खसण जी साज़िश पई थिए, ज़मीनूं खसण जी साज़िश पई थिए, उनखे नाकाम बनाईंदासीं ऐं ताक़तवर तारीख़ जे ज़रिए अवामी इनक़लाब आणींदासीं। इन में तो कानूनी बात जो पुलिस वाले को तरह सब बने जी हमने गले तो भली ॻाल्हि आहे। इहो अजीब तरह सां सवाल कयो इहो साईं हुते मोरे मो ऐं हिन ते FIR थी थियो उन 2 मिंट थोरो ॻाल्हाए थो कानूनी वाले सां। कानूनी ज़बान को टर्म यूज़ थींदो आहे इलीगली बाय, माना जिते क्राइम थिए, जिते ॾोह थिए, माण्हू जो नालो ॾिनो वञे पर उहो माण्हू उन टाइम ते ॿी जॻह ते आहे, उन जॻह ते न आहे के ॿी जॻह ते आहे, के हॉस्पिटल में आहे, ॿिए कंदा त स्ट्रॉन्ग एविडेंस खणी उन पुलिस ऑफिसर जे ख़िलाफ़ कार्रवाई करे सघे थी जंहिं कूड़ी FIR कई आहे। जेके पुलिस ऑफिसरनि जी FIR कई आहे, जेके IU मुक़ररु थिया आहिनि, साॻे टाइम ते साईं ज़ैन शाह जी जेका अचे थी, जेका एविडेंस अचे थी, जेका मीडिया ते खुदि खणो आहे लखे माण्हुनि सां किताब करे इहा एविडेंस खणी करे इन्हनि पुलिस ऑफिसर जेके वंगारू पुलिस ऑफिसर आहिनि, जेके अॼु त हुकुमरान जे चवण ते FIR कनि था, सुभाणे जॾहिं हुकुमरान अॻिते पुठिते थिया त इहे इन्हनि जूं ज़िंदगियूं हराम थींदियूं, छो जो इन्हनि कूड़ी FIR करायूं, स्ट्रॉन्ग एविडेंस खणी करे इन जे ख़िलाफ़ कोर्ट में वञी करे इन्हनि जूं नौकरियूं विञाए सघनि थियूं। कानून मंत्री गुंजाइश आहे हिकिड़ो माण्हू अवेलेबल कोन्हे उन तव्हां हेॾी FIR करे छॾियो, इन करे इहो पासो बि माना पुलिस वारा ऑफिसर जेके वंगार वञनि था उनखे सोचणु घुरिजे।
त असां हुकुमरान जे चवण ते ग़लति एफ आई आर कीअं था कयूं जो माण्हू हुई इहो बि हिकिड़ो मसलो आहे। महिरबानी हाणे वरी साईं जी सभु